सब जन के एक साथ यीशु सहाय। आज के विषय लेवल जाहे पतरस यीशु मसीह के धोखा दे रहलक। पतरस यीशु मसीह के 12 चेला में से वह भी एक चेला रहे पतरस। और पतरस यीशु मसीह के हरे के सब कुछ जनत रहे। यीशु मसीह जगत के एक सृष्टिकर्ता है के, यीशु मसीह उद्धार करता है के, यीशु मसीह मुक्तिदाता है के, यीशु मसीह राजाओं का राजा है के। पतरस सब कुछ जनत रहे, ता भी वो इनकार कर रहलक। आज हमनी मन बाइबल वचन में देखबो लुका चैप्टर 22 वर्स 54 से 59 तक हमनी मन देखबो। फिर वे उसे पकड़ कर ले चले और महायाजक के घर में लाया। पतरस दूर ही दूर उसके पीछे पीछे चलता था और जब वे आंगन में आग सुलगा कर इकट्ठे बैठे तो पतरस भी उसके बीच में बैठा गया। तब एक दासी उससे आग के उंजाला में बैठे देखकर और उसके ओर ताक कर कहने लगे, यह भी तो उसके साथ था। परंतु उसने यह कहकर इनकार किया, हे नारी, मैं हमें नहीं जानता। थोड़े देर बाद किसी और ने उसे देखकर कहा, तू भी तो उन्हें में से है। पतरस ने कहा, हे मनुष्य, मैं नहीं हूँ। कोई घंटे भर के बाद एक और मनुष्य दृढ़ता से कहने लगा, निश्चय यह भी तो उसके साथ था, क्योंकि यह गलील है। जब पब्लिक मन यीशु मसीह के रेस्ट कर जब ले जाता है महायाजक के मंजिल में, और उसी टाइम में बड़े भीड़ के बीच में एक के बार पीछे पतरस भी जात है। और जब मंजिल में पहुँच गलक महायाजक के मंजिल में, तब अंगना में आग जोर कुम वहाँ बैठ हैं। और जब बैठ हैं और उसी समय में पतरस भी जाय करके वह भीड़ के बीच में बैठे। और उसी समय में एक नारी कहल जाते, एक महिला पतरस के देखलक और कहा थे, पतरस भी तो यीशु मसीह के साथ में रहे। लेकिन पतरस सीधा सीधा बोला थे कि मुई नहीं जानो ना। और उसी तरह दुई व्यक्ति भी उकर बाद में कहलाए कि पतरस भी यीशु मसीह के साथ में रहे, लेकिन वो दो बार में भी वो कहला कि मैं नहीं जानो ना, मैं नहीं जानो ना। तीन बार महायाजक के मंजिल के अंगना में पतरस तीन बार इनकार करलक, अस्वीकार करलक। और जब तीन बार इनकार करलक तो आज हम निमन देखबो पतरस के सब कुछ जानत रहे जे यीशु मसीह राजाओं का राजा है के, मुक्तिदाता है के, उद्धार करता है के। लेकिन आज जो यीशु मसीह के हालात के देखूं अपने के बचे के लागिन कोशिश करलक। और बाइबल वचन कहा थे मार्कुस 8 अध्याय 35, क्योंकि जो कोई अपना प्राण बचाना चाहे वह उसे खोएगा, पर जो कोई मेरे और सुसमाचार के लिए अपना प्राण खोएगा वह उससे बचेगा। लेकिन पतरस अपन प्राण के बचा के लगिन कोशिश करलक और यीशु मसीह के सुसमाचार के और यीशु मसीह के जानेला और वो जो उद्धार करता है के उकार में वो विश्वास नहीं करकुम अपन प्राण के बचाए के लिए कोशिश करलक। आज भी हमनी मन बाइबल स्टडी करा थी और जान बुझ कुम और परफेक्ट विश्वास कर कुम आज यीशु मसीह के डहार से हमनी मन किनार है कुम अलग डहार में हमनी मन चला थी। तो आवा यीशु मसीह हमनी के हर प्रकार के हालात में हमरे के साथ देवेला। नेक्स्ट टॉपिक के लागिन रौरे मान इंतजार करते रहबा। तब तब के लागिन। मैं रौरे मन से विदा चाहत हूँ। यीशु साहेब।